आधा धुरा पहुंचे रहेंव, अउ मोर पाछू पाछू का आत रहे जानथो, एक ठा बस। रान तहन बजाबे तोर हरान ला पूं करत हथों। बस आत रहय, अउ बस में बइठे रहय एक झन टूरा। त वो टूरा देख के मोला काय कही जानथो? तुमन ह काला जानो, पहले रेमट ला तो पूछे बर जानो। त वो टूरा मोला देख के काय कहाथे, "मेरा चाइना वाइना सब उजड़ा, मेरा चाइना वाइना सब उजड़ा।" त मैं काय केहेंव लइका ला जाके, "कस रे बेटा, तोर कति डहन के चैन ह निकलत हे रे?" का डहन के चैन ह निकलतिस हे, हरामजादा धोती ला पहिरे रहय, अउ मेरा चैन वाइन उजड़ा करत। ये दई ओतकी पन किही दई, तहन हम उतर गेन बस ले, खस ले दई, काय गोठियाना, काय कहनिया, अउ रेंगत रेंगत आत रहेन बहिनी, अउ एक झन टूरा हमला यो भेंटारिस लब ले, अउ दूसरा ये नंबर के टूरा एकदम रहा हैंडसम बॉय।